ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। तृतीय स्कंद द्वात्रिंशोऽध्याय। सात्विक धर्मे जे वर्तई उत्तम गति से लभई ज्ञान विहीने पुनर्जन्म यमं तत्र द्वात्रिंशे प्रमाण। कपिलवाच उमात शृणु सावधाने संशय तेजी शुद्ध मने प्राणी जात ना गति जेते कहिली तुम्हर ग्रति कामीर कर्म गति जेते विधि निषेध वे नियते जे प्राणी गृह धर्मे थाई स्वधर्म नित्य आचरई तही सुसिद्ध काम अर्थ ए आसे भ्रम थाई नित्य पुणी से धर्म आचरई से धर्मे काम अर्थ पाई कामरे मूढ़मती नर कृष्ण भक्ति करे दूर अर्थ संचय विरत यज्ञ दे थाई चित्त करई यज्ञ अनुष्ठान तहि पूजई देवमान तदंते पितृदोष अर्थे पूजई श्राद्धे शुद्ध जिते श्रद्धारे सधर्म आचरे पितृदेवता पूजा करे से प्राणी गमे चंद्रस्थान सेठारे करे सोमपान भोगर अंत जेबे हुई लेउटी से सानुआ सोई से काले अनंत सज्जारे विजय हरि समुद्र रे से जुग निद्रारे शयन सकल चेष्टा करिलीन लय हुअन्ति लोक तीनि मध्य छन्ति जते प्राणी ये सर्वे तांको देहे तांति से हरि उठिले आसन्ति काम्य कर्म एही गति केबे न जाई गता गति जे प्राणी पंडित हुअन्ति जे केबे धर्म न छाड़न्ति करन्ति सुधर्म आचार संग कुतेजी सर्वठार साधन्ति नाही अर्थ काम देखन्ति सर्व माया भ्रम कर्मादि कृष्णे समर्पन्ति चे देव विधि न छाड़न्ति हुअन्ति शांत धर्मे रत निज धर्म रे श्रद्धा चित्त निवृत्ति धर्म परायण हुअन्ति अहंकारहीन मायारु स्नेह दूर करी कृष्ण भजने प्रिय भरी ए धर्म सत्य गुणमये विशुद्ध चित्त हुए हेमंत जेवा प्राणी गण तांको प्रयामाण तात शुण सेमाने सूर्य द्वारे जाती परम पुरुष लभंती पर पर ईश जेहि ए विश्व प्रकृति सेहि से विश्व मुख नारायण जे करे सर्जन पालन हेमंत जेहु भगवान तांको लभंती भक्त जन जे इच्छे मुक्ति लभिबाकु भजई हिरण्य गर्भकु से मुक्ति क्रम शुण माए कहिबा तुमको थकाए ब्रह्मार बेनी परार्धान्ते प्रलय हुअन्ति समस्ते तावत काल ब्रह्म लोके हिरण्य गर्भर साधके सुखेन विहार करन्ति ब्रह्मार संगे लय जान्ति भुआदि पंचमहाभूत ए देश इंद्रिय सहित पंच विषय अहंकारे सर्व ब्रह्मांड आकारे माने रहन्ति प्रधाने परार्ध काल अवसाने से स्थाने जेते जुगी थांती ब्रह्मांक शरीरे पसंती आयस शेषे प्रजापति परमात्मा रे मिलंती जेनु ताहांको अभिमान देहरे नुहे अवसान एनु साक्षाते मुक्ति नुहे ब्रह्मा संगते हुंती लये जे माने हरिर भगत हरि भजन्ति अविरत से सर्व हरिंकी लभन्ति देहादि भाव न जानन्ति एनु भूमात हरि भज भोग वासना सर्व तेज ए सर्वभूतंक हृदरे जे हरि छन्ति सर्वठारे ताहांको महिमा सुमरी मनकु जुगे दृढ़ करी ताहांकु भजिले तरिब ए देह पुणी न होइब जे आद्य चराचरंकर जाहांकु बुलिबे दबर कुमार आदि सिद्ध जेते जुग करन्ति अविरते निसंग कर्म ही करन्ति तथापि भेद न छाड़न्ति करन्ति कर्ता अभिमान एणु न पान्ति शुद्ध ज्ञान सेमाने प्रलय कालरे पसन्ति ईश्वर देहरे होइले सृष्टिर जागर पुणी घेनन्ति अवतार लभन्ति निज निज स्थान भोग करन्ति कर्ममान जेमाने काम्य कर्मे रत कर्म करन्ति अविरत निंदित कर्म न करन्ति वेद विधिरे आचरन्ति इंद्रिय न जिणिले जेणु सकाम कर्म कले तेणु रजगुण रे तांक मन आसक्त थाई अनुक्षण
ଗୃହ କର୍ମରେ ହୋଇ ରତ ପିତୃଙ୍କୁ ପୂଜେ ଅବିରତ ବିମୁଖ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ କଥାରେ ରହନ୍ତି ଗୁହାଦି ବ୍ୟାପାରେ ଛାଡ଼ି ଅମୃତ କୃଷ୍ଣ କଥା ନିତ୍ୟ ଶୁଣନ୍ତି ଗ୍ରାମ୍ୟ ଗାଥା ତାଙ୍କୁ ବିଧାତା ବାମ ହେଲା ବିଅର୍ଥେ ତାଙ୍କ ଜନ୍ମ ଗଲା ଯେସନେ ବିଷ୍ଠା ଭୋଜି ମାନେ ବିଷ୍ଠା ବକ୍ଷନ୍ତି ହତ ଜ୍ଞାନେ ଏ ମୂଢ଼ ଲୋକେ ସେହି ରୂପେ ପଡ଼ି ଯନ୍ତ୍ରିତ ଭବକୂପେ ସେ ପୂର୍ଣ୍ଣ କର୍ମ ଯୋଗ ଅନ୍ତେ ଚଳନ୍ତି ଶୁଣ ଯେଉଁ ପଥେ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ ଦକ୍ଷିଣ ମାର୍ଗରେ ବସନ୍ତି ସେ ପିତୃଲୋକରେ ସେ ଭୋଗ ଅନ୍ତେ ଜନନୀ ସଂସାରେ ପଡ଼େ ଦେହ ଘେନି ପୁତ୍ରାଦି ଗୃହେ ଜାତ ହୋଇ ପୂର୍ବ ବାସନା ନ ଛାଡ଼ୋଇ ଗର୍ବ ଆଧାନ ଆଦି କର୍ମ ଦେହାନ୍ତେ ସମଧାସାନ ଧର୍ମ ଏ କର୍ମ ମାନ କରୁଥାନ୍ତି ସଂସାର ଛାଡ଼ି ନ ପାରନ୍ତି ଗମନ୍ତି ଦେବ ପିତୃସ୍ଥାନ ତହିଁ କରନ୍ତି ଭଗବାନ ପୁଣି ଲଭନ୍ତି ନର ଦେହ ଏମନ୍ତେ କାମ୍ୟ କର୍ମ ସ୍ନେହ ଏଣୁ ସୁସ୍ଥିରେ ତୁମ୍ଭେ ମାଏ ମନ ନିବେଶ କୃଷ୍ଣ ପାଇ ଶ୍ରବଣେ ଶୁଣ ତାଙ୍କ ଗୁଣ କୀର୍ତ୍ତନ କର ଅନୁକ୍ଷଣ ସ୍ମରଣ ଅର୍ଚ୍ଚନ ବନ୍ଧନ ଜେନବ ଭକ୍ତିର ବିଧାନ ପାଦ ସେବନ ଦାସ୍ୟ ଭାବ ସଂଖ୍ୟାଦି ଆତ୍ମା ନିବେଦିବ ଏତେ ପ୍ରକାରେ କୃଷ୍ଣ ପାଦେ ଭକତି କର ପ୍ରମାଦେ କୃଷ୍ଣରେ କଲେ ଭକ୍ତି ଯୋଗ ତହୁଁ ଲଭଇ ବୈରାଗ୍ୟ କେବେ ଲଭିବ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ପାଇବ ପରମ ବ୍ରହ୍ମ ସ୍ଥାନ ଭକ୍ତିରେ ଚିତ୍ତ ଯେତେବେଳେ ରହି କୃଷ୍ଣେ ସୁନିଶ୍ଚଳେ ତେବେ ସେ ବିଷୟ ଛାଡ଼ଇ ପ୍ରିୟ ପ୍ରିୟ ନ ଜାଣଇ ଇନ୍ଦ୍ରିୟ ବୃତ୍ତି ଭେଦ ନାହିଁ ସମ ବିଷମ ମାର କାହିଁ ଏମନ୍ତ ଭାବ ଜନ୍ମେ ଯେତେ ଦେହ ଆତ୍ମାକୁ ଦେଖେ ତେବେ परमानंद सुख पाई आनंदे संसारे भ्रमई छाड़ई सर्वसंगमान परमानंदे रहे मन से ब्रह्म परम पुमान रूप विहीन दिव्य ज्ञान से परमात्मा परमेश दानाम परम पुरुष से को नाना रूप धरे ब्रह्म जन्माई संसारे जोगिंक जुग साध्य एही एकांते संग जे छाड़ई परम पद लोभे तेबे ताबिनु भ्रमु थाई भवे ब्रह्म निर्गुण निराकार केवल ज्ञान रूप तार सदादि धर्म जार माए से धर्मे प्रकाश से नुई अभास आभास दिश भ्रांति रे बाह्य इंद्रियों द्वारे प्रत्यक्ष देखु जेते किछि एका से सबु अछि कहवा से तु प्रकार जे रूपे ब्रह्मांड संसार प्रथमे महत होइला तह से अहंकार हेला त्रिविध हुए अहंकार ए पंचभूत रूप तार मन इंद्रिय एकादश एथु ब्रह्मांड प्रकाश जीव रूप रे से ही तही स्वरूप ताहार टीए ही केमे करई जुगाभ्यास श्रद्धारे भजई विशेष वैराग्य संग त्याग करे मन निवेशी कृष्ण ठारे तेवे से पंच प्रपंच लेंछई परमात्मा को चिन्हई गोमाता सावधाने ज्ञान तुमको कही देलु ज्ञान ए ज्ञाने ब्रह्म दर्शन यह बुझई जेउ जन प्रकृति पुरुषंक तत्व से प्राणी देखई व्यकत ज्ञान जुगरे तांको पाई भक्ति जुगरे लभ्य सेही केवल मार्ग मात्र भेद न बुझी पाए बहु खेद ज्ञान रे निर्गुण भजई भक्ति रे सगुण लभई से आत्मा एक नाना हुए दृष्टांत कहे शुण भाई देख साकर क्षीर आदि धरती नाना गुण विधि किंतु पदार्थ एक माये इंद्रिय भेदे भिन्न हुई चक्षुरे शुक्ल वर्ण दिशे रसने मधुर विशेषे तुचरे सात उष्ट भेद नासारे सुवास आमुद भूमात आत्मा ब्रह्म एक गुण रे दिशई अनेक जेताकू जे रूपे भजई सेताकू से रूपे दिशई ताकू जानिबो एक बोली न बुझी करुथांती कली शास्त्र मार्ग रे नाना रहे से नाना नुहे कहुई शुण जननी शास्त्र भेद जने छाड़िब सर्वखेद से क्रिया पूर्त आदि करी जे जहा करती आदरी तू जे हुए भगवान से सब रूप भगवान जाग कर्म रे प्राप्य से ही दान रे अन्य नाही केही केहु करती तपमान से सब तू नुयान सेठी देव वेद अध्ययने मीमांसा शास्त्र ताहा बणे निषिद्ध कर्म त्याग जेहि से धर्म जानी बटी सही
ସନ୍ନ୍ୟାସ କାହାରିବା ଧର୍ମ ଜହି ଛାଡ଼ନ୍ତି କାମ୍ୟ କର୍ମ ବିବିଧ ଅଙ୍ଗ ଯୋଗ ସେହି ଭକ୍ତି ଯୋଗରେ ପ୍ରାପ୍ୟ ହୋଇ ଜ୍ଞାନ ଯୋଗ ହିଁ ତାକୁ କହି ସେ ଏକ ବସ୍ତୁ ସର୍ବମୋହି ସକାମ ନିଷ୍କାମ ଯେ ଧର୍ମ ସଗୁଣ ରୂପ ସବୁ ବ୍ରହ୍ମ ଆତ୍ମତତ୍ତ୍ୱରେ ଗମ୍ୟ ଏହି ବୈରାଗ୍ୟ ଧର୍ମେ ତାକୁ ପାଇ ଏମନ୍ତେ ନାନା ଶାସ୍ତ୍ର ମତେ ଯେ ପ୍ରାଣୀ ଭଜଇ ଯେମନ୍ତେ ସଗୁଣ ନିର୍ଗୁଣଟି ସେହି ତା ବିନୁ ଅନ୍ୟ ନାହିଁ କେହି ଏ ଭକ୍ତି ଯୁଗ ଚାରି ମତ ସ୍ୱରୂପ କରିଲୁ ବ୍ୟକତ ଯେ କାଳ ଅନ୍ତରେ ଧାବଇ ସୁଜନ ଆଦି ଯେ କରଇ କହିଲୁ ସ୍ୱରୂପ ତାହାର ମାତା କର ତୁ ବିଚାର ଗୋଟିଏ ଜୀବ ମାନଙ୍କର ବିଦ୍ୟା କର୍ମରେ ପ୍ରଚୁର ଏ ଆତ୍ମା ତ ହିଁ ପଶିଥାଏ ଆପଣା ଗତି ନ ବୁଝଇ ଏମନ୍ତେ ଜୀବ ଗତା ଗତି କହିଲୁ ଝାଡ଼ ମନୋଭ୍ରାନ୍ତି ଏ ଯୁଗ ନ କରି ପ୍ରକାଶ କହିଲେ ଧର୍ମ ଯାଏ ନାଶ କେବେ ଖଳେ ନ କହିବ ବିନୟ ସେ ପ୍ରାଣୀ ନୁହିବ ନ କହି ଦୁର୍ଜନ ଅଗ୍ରତେ ଅପରେ ଧର୍ମ ଦୋଜି ଯେତେ ଦାମ୍ଭିକ ଅଗ୍ରତେ ନ କହି ପ୍ରଲୋଭୀ ପ୍ରାଣୀ ଅଟେ ଯାଇ ଯେ ଗୃହ ଧର୍ମେ ହୋଇ ରତ ତାରେ ନ କହି କଦାଚିତ ନ ସହେ ଯେ ଭକତ ଜନେ ନ କହ ଭକ୍ତି ନ ଜନେ ଯାହାର ଶ୍ରଦ୍ଧା ଏଥି ଥିବ ତାହାକୁ ଏ ମାର୍ଗ କହିବ ଭକ୍ତ ଜନଙ୍କୁ ଏହା କହି ଯେ ଭକ୍ତ ମୁତେଟି ସେ ବହି ଯେ ପ୍ରାଣୀ ଏତେ ସ୍ପୃହା କରେ ଏହା କହିବ ତା ଗରେ ଯେ ପ୍ରାଣୀ ସର୍ବଭୂତେ ମିତ୍ର ତାକୁ କହିବ ଏ ଚରିତ ଯେ ପ୍ରାଣୀ ଗୁରୁଙ୍କୁ ସେ ବହି ଏ ଦୀକ୍ଷା ତାରେ ଶିକ୍ଷା ଦେଇ ବିଷୟ ବୈରାଗ୍ୟ ଯାହାର ଯେ ପ୍ରାଣୀ ଶାନ୍ତ ଚିତ୍ତ ଧୀର ଯେ ପ୍ରାଣୀ ହୁଏ ନୈର୍ମସ୍ପର ଶୁଚି ପବିତ୍ର ନିରନ୍ତର ପ୍ରିୟମାନଙ୍କ ଅତି ପ୍ରିୟ କରଇ ମୋର ଠାରେ ସ୍ନେହ ଏମନ୍ତ ପ୍ରାଣୀ କି କହିବ ଧର୍ମୀ ଠାରେ ଲୁଚାଇବ ଶ୍ରଦ୍ଧାରେ ଯାହା ଶୁଣନ୍ତି ଅଥବା ଧରେ ଭଣନ୍ତି ମୋର ପଦବୀ ଯେ ପାଏ ସତ୍ୟ କହିଲୁ ଏହା ମାଏ ତୃତୀୟ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ କପିଳ ମୁନି ଯୁଗମତ ମାତାଙ୍କୁ ଦେଲେ ଜ୍ଞାନ ବାଣୀ ସୁଜନେ ତର ଏହା ଶୁଣି କର୍ମ ବିପାକ ପ୍ରାଣୀଙ୍କର 32 ଅଧ୍ୟାୟ ସଂହାର ଶ୍ରବଣ କର ସାଧୁ ଜନେ ବ୍ରାହ୍ମଣ ଜଗନ୍ନାଥ ଭଳି ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ संहितायां तृतीय स्कंदे कापिलय कर्म विपाक नाम 32 अध्यायं भगवते